जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 14 के प्रश्नावली क्रमांक 14.2 के प्रश्न क्रमांक 3 ला हल करके समझाहूँ। संगवारी हो, अंग्रेजी में बोलौं तो क्लास 6 के चैप्टर नंबर 14 के एक्सरसाइज नंबर 14.2 के क्वेश्चन नंबर 3 ला मैं आप मन ला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 3। ये का बोलत हे, किसी संख्या का 2 गुना 10 है, ठीक है, अउ संख्या क्या होगी, ये हमर मेर पूछत हे। तो सबले शुरू संगवारी हो, एकर जो प्रश्न हवय, एक कथन के रूप में है, एला हमन समीकरण बनाबो। समीकरण बनाए के बाद ओला हल करबो। तो समीकरण कैसे बनाथे, है ना, येला मैं आप मन ला पुराना वीडियो में अपन बताए हूँ, ओकर लिंक ला मैं ऊपर में डालत हूँ, देख लहा। अउ समीकरण ला कैसे हल करथे, एकर ऊपर भी वीडियो बनाए हूँ, है ना, तो वो वीडियो के लिंक ला भी ऊपर में डालत हूँ, आप मन देख लहा। तो आप मन यदि दोनों वीडियो ला देखहू तो ये प्रश्न ह आसानी से आप मन से हल हो जाही। तो चलो संगवारी हो, एला हमन हल करथन। तो किसी संख्या का 2 गुना 10 है, कोई संख्या हवय जेकर 2 गुना का हवय, 10 है, संख्या क्या होगी? तो वो संख्या क्या होगी, ठीक है। तो हमन एमे लिखबो माना, ठीक है, माना संख्या x का 2 गुना 10 है, ठीक है। हमन का मान लेन, वो संख्या का हरे, x हरे, जेकर 2 गुना का हवय, 10 हवय, ठीक है। तो येला हमन का करबो, एला गणितीय रूप में लिखबो, ठीक है। तो का है, ये संख्या x है, ठीक है, एकर 2 गुना, तो एला 2 से गुना कर दव, का हवय हा, 10 हवय, ठीक है। हाँ, अब आप मन हा सोचव, हमन ला का करना है, x के मान ज्ञात करना है। संगवारी हो, ये हा एक ठो समीकरण बन गे, ठीक है। अब समीकरण बन गे तो एला हल करना है। तो समीकरण के हल कौन रहिथे, जो चर राशि रहिथे ओकर मान ला हमन हा निकालथन, तो उही हा का रहिथे, समीकरण के हल। अउ ये समीकरण कैसे हरे, एमा बराबर के चिन्ह हरे, चिन्ह हवय, अउ चर राशि के प्रयोग करे गे हे, एकर सेती ये हा समीकरण हरे, है ना। तो अब हमला x के मान ज्ञात करना है, तो ऐसे का किया जाए कि ये 2 हा गायब हो जाए, ठीक है। तो अभी का होवत हे, x मेरा एकर 2 के गुणा होवत हे, है नहीं? तो वो 2 ला हटाए बर हमन का करबो, दोनों पक्षों में 2 का भाग देने पर, ठीक है, दोनों पक्ष में हमन का करबो, 2 के भाग देबो, तो x गुणित 2 एमा भाग देना है, और एती बर हवय 10, तो इही में हमन ला भाग देना है, ठीक है। अब देखो, 2 एकम 2, 2 एकम 2, का बाचिस, x गुणित 1, है ना। एती 2 एकम 2, 2 पंचे 10, का बाचिस, 5, ठीक है। अब देखो, x एकम कतका होथे, x, अउ ये 5 के 5, तो x के मान हमन ला का मिल गे, 5। अउ इही ह का हरे, समीकरण के हल हरे। आप मन ह ये लिख सकत हव, इही समीकरण के आंसर हरे, उत्तर हरे, ठीक है। तो यदि अब आप मन ये मेरा x के जगह म 5 लिखहू, ठीक है, 5 लिखहू तो का लिखाही ये? संख्या 5 का 2 गुना 10 है, ठीक है, अउ संख्या 5 के 2 गुना 10 ही होथे, है ना। तो एक बार आप मन अउ समझव शुरू से कि ये प्रश्न म हमन आखिर करेन का। हमन ला बोले रहिस हे कोई संख्या हवय, ठीक है, जेकर 2 गुना का हवय, 10 हवय, संख्या ज्ञात कीजिए। अब हमन मानेन का कोई संख्या x हवय जेकर 2 गुना 10 हवय, ठीक है। तो इही ला हमन का करेन, गणितीय रूप म लिखेन, कोई संख्या x हवय, ओकर 2 गुना का हवय, 10 हवय, ठीक है। अब हमन ला ये का बनिस, एक ठो समीकरण बनिस। समीकरण कैसे बनिस? एमा चर राशि के प्रयोग करे गे हे, बराबर चिन्ह के भी प्रयोग करे गे हे, एकर सेती समीकरण बन गे। समीकरण ला कैसे हल करथन, येला आप मन ला बताए हंव मैं हा। तो हमन ला ये x के मान ला निकालना रहिथे, अउ उही ह का रहिथे, समीकरण के हल। तो ये 2 ला गायब करे बर कुछ सोचेन, का सोचेन, 2 के भाग कर देन, ठीक है। काबर एकर का होवत हे, अभी गुणा होवत हे x मेरा, है ना। तो दोनों पक्ष म 2 के का करेन, भाग, ओकर बाद का होगे, ये मा भी 2 के भाग अउ एती भी 2 के भाग। अब 2 एकम 2, 2 एकम 2, का बचिस, x बचिस अउ 1 बचिस, तो x गुणा 1 लिख देन। अब एती 10 के, अब आप मन हा 2 से 10 ला भागी दुहू तो 2 पंचे 10 ही मिलही आप मन ला, तो एमेर हमन ला मिल गे 5। तो x के मान हा आइस 5, अउ ये हरे आप मन के आंसर, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय वो हल होइस हे। संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करेंव, अगर आपके समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक आप मन पहुँचाए म मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन ह सहयोग दव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।